भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। बिहार के राजगीर में एशियन महिला हॉकी चैंपियंस ट्रॉफी हो रहल बा, जौना में बुधवार के भारत आ चीन के बीच फाइनल भिड़त में भारत के शेरनी लोग चीन के पटकनिया दे दिहलस। भारतीय टीम 1-0 से फाइनल जीत लिहल। भारतीय टीम के खिलाड़ी दीपिका एगो गोल दगली। खेल के दौरान दुनू टीम का बीच जम के मुकाबला भइल। भारत 1-0 से मैच अपना नाम कई लिहलस। भारतीय टीम के जीत से देशवासी जीत के जश्न मना रहल बा। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।